हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम के रब रूई ज़मीन की बादशाही दी पूरी पूरे अर्ज़ में मता हुकूमत के मौला मुझे मोकल दे मां तुनी मखलूक जेका धरती ते रहे थी खुशकी में सुकी में इंसान जिन्न जीत जानवर सभनी जी मां दावत कया एकड़ो साल उन्हनि खे खाराए रब में साल न खाराए सघंदे कि भला महीनो इजाज़त दे रब फरमाए महीनो न खाराए कि भला सी मूंखे हिकिड़ो ॾींहुं टे वेला रब फरमाए टे वेला न खाराए कि मालिक भला हिकिड़ो वेलो खाराए सुभान अल्लाह एतिरी मोकल दे हिकिड़ो वेलो रब फरमाए हिकिड़ो वेलो तू न खाराए सघंदे सुभान अल्लाह मुंहिंजी मखलूक मां खाराया सुभान अल्लाह हिकिड़ो वेलो न रूई ज़मीन जो बादशाह सुभान अल्लाह हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जूं देगियूं हुयूं 270 उठ कुही में हिकड़ी देग में विच बात का भन भर भी कि मालिक हिकड़ो वेलो न रब फरमाए हिकड़ो वेलो तू न खाराए सघंदे पर हाणे तू चवी तो तोखे इजाज़त ॾियां थो फलाणो ॾींहुं हिकड़ो वेलो तुंहिंजी दावत उहो ॾींहुं थियो उहो टाइम थियो सभिनी जी रोज़ी बंदि थी वई एसी तई जो नंढड़ा ॿार जेके अमड़ जी थंज ते हुआ न खीर सुकी वियो ॿार पिया रोअण छा आहे कि सुलेमान बिन दाऊद जी दावत आहे पूरी मखलूक जी रोज़ी रब उन टाइम ते बंदि करे अचे माण्हुनि में बड़ धक पियो मानी न मिले खड़ी खड़ त साल जे मथां में जीवी आहे हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम जिन ऐं देव रधन पचाइण पिया नंगर एॾो तयार थियो जी चपलनि जे लाइ ढेर भत जा टाइम मुक़रर पूरो थियो चई मालिक मुंहिंजो लंगर तयार आहे रब फरमाए त पहिरीं खुशकी वारनि खे खाराईंदे या समुंड वारनि खे सुभान अल्लाह चई पहिरीं समुंड वारा लिकल मखलूक इहे खाई वञनि पोइ वरी खुशकी वारनि खे हाणे सॼी रुई ज़मीन वारनि जे लाइ लंगर तयार कयो सुभान अल्लाह हिकड़ी जो पला निकती समुंड मथां त इहो सॼो लंगर जेको महीने खां पे ठहियो न उहो हिकिड़ो टिक करे खाई वियो सुलेमान अलैहिस्सलाम फरमाए त घणो थी चइजे अहिड़ा ॿ टुकड़ा ॿिया खपनि सजदे में किरी पियो मौला तूं ॼाण तुंहिंजी मखलूक ॼाण मुंहिंजी भेणी न आहे हाणे इहा हिकिड़ो जानवर निकितो आहे इहो अकेलो त न हूंदो हिनजी माउ हूंदी पीउ हूंदो चाचा मामा सौट मासा